छत्तीसगढ़ी समन्वित साहित्यिक पत्रिका मोर भुइयां के आज के ए अंक म आप मन के स्वागत हे। जय जोहार, राम राम, महेंद्र साहू कति ले। श्रोता साथी हो, आज आप मन सुन सकत हव श्री अनिल कुमार जांगड़े गौतरिया ले वार्ता। विषय हावय छत्तीसगढ़ के जीवंत लोक कला नाचा, भैरा भांचा। ये कहानी आप मन सुनिहा श्री मंगत रविंद्र ले अउ कविता पाठ करही श्री ग्वाला प्रसाद यादव। श्रोता साथी हो, छत्तीसगढ़ी नाचा हमर प्रदेश के एक प्रसिद्ध लोक नाट्य कला आय, जेमा गीत, नृत्य अउ अभिनय के संगम हे, जेमा मनोरंजन के संगे संग हास्य व्यंग के माध्यम ले सामाजिक जागरूकता के बात कहे जाथे। कई ठन संदेश देहे के माध्यम भी बनथे। त इही क्रम में आप मन ला श्री अनिल कुमार जांगड़े गौतरिया ले वार्ता सुनवात हन। विषय हवय छत्तीसगढ़ के जीवंत लोक कला नाचा। छत्तीसगढ़ राज्य भारत के हृदय म बसे हे, जेला इतिहास ह दक्षिण कौशल के नाम से पुकारथे। प्रशासन ह धान के कटोरा कहिके दुलारथे अउ संस्कृति ह लोक कला के कुबेर बता के अंचल के मान बढ़ाथे। इही कला गर्भा धरती के कोख ले लोकमंची कला के जनम होए हे, वो कला के नाम नाचा हे। नाचा छत्तीसगढ़ लोक कला संस्कृति के महकत पुरवाही ए। ए हर मूक जन के आवाज ए, अनगढ़ जनजीवन म लोक जागरण के सुकवा ए। छत्तीसगढ़ ला समझना हे, परखना हे, गांव के झांकी देखना हे, त नाचा म देखे जा सकत हे। नाचा ला छत्तीसगढ़ी लोक कला के धुरी कहे जा सकथे, जेकर भार ला नाचा कलाकार मन थाम रखे हे। सुआ, करमा, पंथी, ददरिया, पंडवानी, आल्हा, चंदैनी, भरथरी, लोक संस्कृति अउ पुरखा के संस्कार ला सब अपन भीतर समोय रखे हे। जइसे छत्तीसगढ़ के माटी कन्हार मटासी म जीवन बसथे, वइसे नाचा कलाकार ले लोक कला के सांसा चलथे। लोक कला अउ परंपरा के कहिथन नाचा ला धुरी, रचे बसे छत्तीसगढ़ म आल्हा, चंदैनी, भरथरी। साहित्य म जइसे लोक साहित्य के अपन पहचान हे, उही किसम ले लोक कला म नाचा के स्थान हे। गांव गंवई के जनजीवन, आचार विचार, रीति नीति नाचा म प्रगट दिखथे। नाचा अपन जुन्ना रूप म खड़े साज या चिकारा साज के नाव से प्रसिद्ध रहिस हे। पांच छह कलाकार के एक इकाई, एक के हाथ म मसाल, दूसर के हाथ म चिकारा, तीसर पुरुष नचकारिन, चौथा जोक्कड़, पांचवा तबला वादक अउ छठवा गायक। कभू कभू गायक के काम चिकारा वादक करय, तब नाचा के समय घंटा, आधा घंटा के रहय। नाचा म कबीर, गुरु घासीदास, मीराबाई अउ कायाखंड के गीत प्रस्तुत होवय। नाचा म खड़े साज के नामकरण जादा प्रचलन म रहिस, कारण कलाकार मन खड़े-खड़े प्रस्तुति करय। पुरुष ही नारी सवांगा म करधन, सूता, गलौधी पहिरे मटक-मटक के जब नाचय, तब गांव भर देखनी उड़य। चिकारा वादक ही नाचा के प्रमुख रहय। जिहां-जिहां बुलावा होतिस, बइला गाड़ी, साइकिल म पहुंच जावय। रात म नाचा गम्मत करके अपन-अपन घर लौटय, तहां रोजी मजदूरी म लग जावय। तब न बिजली, तड़क भड़क के मेकअप के साजो सामान कुछु नइ रहिस। जो भी रहिस हे मौलिक, रोना, हंसना, नाचना, गाना अउ अपन अभिनय ला जीवन स्वरूप दे के उदिम, कला ला कला मानने वाला श्रम साधक कलाकार रहिन। शोषण, अन्याय, कुरीति ला मरइया तमाचा, आंसू पी के हंसवइया नोहे खनइया खांचा, लोक कला संस्कृति के चिन्हारी भांचा, कहिथे नाती, ए बब्बा, रात भर देखबो नाचा। नाचा के संगठित रूप छत्तीसगढ़ म लोकमंच नाचा प्राचीन काल से हे, लेकिन संगठित नाचा के विकास सन 1928 से माने जाथे। दाऊ दुलार सिंह मंदरा जी रवेली नाचा पार्टी के संस्थापक अउ संचालक रहिन। बिखरे नाचा ला ओमन संगठित स्वरूप देके गांव के गरीब बनिहार कलाकार मन ला मंच में स्थापित करे के काम करिन। एकर सेती दाऊ मंदरा जी ला नाचा के भीष्म पितामह कहे जाथे। आगू चल के दाऊ महासिंह चंद्राकर भटभेरा नाचा पार्टी बना के उपेक्षित, शोषित नाचा कलाकार मन ला मंच म ला के सम्मान के भाव जगाइस। इही नाचा कलाकार मन के सहारा लोक कला चंदैनी गोंदा के प्रस्तोता रामचंद्र देशमुख, खुमान साव, लक्ष्मण मस्तुरिया, हबीब तनवीर जइसे कला मर्मज्ञ मन देश दुनिया म नाव कमाइन। नाचा मंडली म कलाकार बजनिया मन के नाव भी रोचक अउ मजेदार रहिथे। हारमोनियम वादक संचालक होथे, जेला मैनेजर कहे जाथे। अइसने तबला वादक ला तबलची, बेंजो वाले ला मास्टर, ढोलक वाले ला ढोलकाहा, झुमका बजइया ला झुमकाहा। पुरुष पात्र ही नारी के भूमिका म होथे। नचरिया प्रमुख नायिका अउ जोक्कड़ मुख्य नायक होथे। बंदना धुन। नाचा म पहली सुमरनी, जेला बंदना धुन कहिथें, इही बंदना धुन से रात भर प्रस्तुति चलथे। नाचा दू भाग म होथे। प्रथम भाग म गीत, संगीत, नृत्य होथे, दूसर भाग चोहल। ये आधा घंटा से 3 घंटा तक चल सकथे। नाचा म पहली संगीत मंडली के सुमरनी, डांसर के गीत अउ नृत्य के बाद विशेष स्वागत धुन के संग जोक्कड़ के मंच म आगमन। जोक्कड़ के मंच म पहुंचते ही दर्शक के जोश अउ उत्साह देखते बनथे। पांव म रवेली घुंघरू, चेहरा म मुर्दांग संग के लेप लगाए, तबला के ताल म जब झूमर झूमर के नाचथे, तब दर्शक सुवासा थामे एकटक देखत मंत्रमुग्ध हो जाथे। जोक्कड़ हंसी ठिठोली म दर्शक ला बांधे रखे के उदिम करथे। नैतिक पतन के ऊपर चोट करत प्रस्तुत एक बानगी। भूख मरत ईमान गली म मांगत भीख खड़े हे। अरे बीच शहर बेईमान मन के महल अटारी अड़े हे। सच ला आज कोनो भावे नहीं, झूठ ला जग पतियाथे। घर घर होथे चोर के पूजा, सच ला तो लतियाथे। नाचा नायिका नचरिया ला आरो देत नचौड़ी धुन म बुलाए जाथे। सूता, बहुंटा, पेपची पहिरे लोक लुभावन पोशाक म सजे धजे गीत गावत मंच म प्रस्तुत होथे। ऐ हो, मोरे अंगना मा तुलसी के चौरा, चौरा म दिया जले ना, चौरा म दिया जले ना, चौरा म दिया जले ना। दिया बाती बार के, देखंव मैं निहार के, परदेसी कबे आही ना, परदेसी कबे आही वो। नचरिया के आगमन के संग मंच म फेर एक घांव धूम मच जाथे। जोक्कड़ परी के जुगलबंदी देख दर्शक घलो झुमरे लगथें। हंसी ठिठोली जनौला के संग चोहल म जुड़ के संवाद आगू ले जाथें। नाचा म जनौला के प्रस्तुति देखव। अड़गड़ ऊपर बड़गड़, बड़गड़ ऊपर डोर, गाय बछरू ला छोड़ के कोठा ले ले गे चोर। एकर उत्तर हे मधुमक्खी के छत्ता। ये दोहा के भीतर झांके से नवा प्रयोग म जनचेतना के एक तरह ले परीक्षा होथे। मुजरा, दर्शक मन से पुरस्कार स्वरूप जो रुपया भेंट दिए जाथे, ओला नाचा म मुजरा कहिथें। मुजरा देवइया के परिचय भी अनूठा ढंग से दिए जाथे। ऐ इहाँ के रहइया नोहे, कुकुरदी ओकर गाँव गा, 10 के नोट दिसे बिचारा, अउ अनिल ओकर नाव गा। नाचा गम्मत म बिगड़त नता गोता, अंधविश्वास, दाइज डोर, शोषण, राजनीति के ऊपर व्यंग रहिथे। छल कपट, लोभ लालच, ईरखा ले दुरिहा रहइया ये कलाकार बिपत म घलो अपन कला साधना ला नइ छोड़य। छत्तीसगढ़ महतारी के करमइता दुलरवा बेटा मन पहाड़ अस दुख ला छाती म लादे, आंसू पी के नाचा गम्मत म अपन दुख भुलाए के उदिम करथें। जतेक नाचा कलाकार हवंय, सबो के आंखी म गरीबी, लाचारी, शोषण के पीरा झलकथे। जम्मो दुख पीरा भुला के मंच म आथें अउ हंसी ठिठोली अउ अपन मनभावन अदाकारी ले जनमानस के हिरदे म उछाह भरथें। नाचा के आयोजन छट्ठी, छेवारी, बर बिहाव, मेला मड़ई, गणेश चतुर्थी, नवरात्रि, गुरु घासीदास जयंती जइसे उत्सव म रखे जाथे। छत्तीसगढ़ी नाचा म गीत, संगीत, नृत्य, संवाद, अभिनय मनभावन होथे। किसम किसम के नाव नाचा पार्टी के सुने बर घलो मिलथे, जइसे रिंगनी रवेली साज, रायखेड़ा साज, मटेवा नाचा पार्टी, सांकरा बरही, गनियारी साज अउ कनकी सिर्री। अइसने कतको नाचा पार्टी, मया के अचरा, मोंगरा के फूल, चिरैया के बोली, मयारू दौना, चहकत मोर मैना जइसन नाव ले पहचान मिले हे। कला साधना म अपन जिनगी खपइया कतको कला साधक मन के नांव से भी नाचा दल प्रसिद्ध हे। झुमुक दास, न्यायिक दास, कार्तिक राम सिन्हा, दानी दर्पण, जेठू पगला, मनसा बीरू, मत्ते लखन, गोविंद राम निर्मलकर, कोदू राम वर्मा, फिदा बाई मरकाम, मानदास टंडन, मदन निषाद, चंपा बरसन, गीता भगवती जैसे अपन कला, मेहनत अउ साधना के दम में नाचा मंच के आगाज दिया रहिन। ये कला योद्धा मन के विरासत ला नाचा के हजारों नवा कलाकार मन भी आज भी बचाए रखे बर समर्पित हवंय। नाचा नवा स्वरूप में ही सही, पर लोक कला के धुरी ए, एला जतने ला परही, तबे वो छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी भाषा अउ छत्तीसगढ़िया के मान, मरजाद अउ अपन संस्कृति ला बचाए रखे जा सकथे। छत्तीसगढ़ के लोक कला संस्कृति बड़ हे महान, जरूरत हवे अतके, राखे ला परही एकर पहचान। छत्तीसगढ़ के जीवंत लोक कला नाचा, ये वार्ता अभी आप मन सुनत रहे हो श्री अनिल कुमार जांगड़े गौतरिया ले। लोकगीत नाचा के संगे संग कहनी ह घलो कछु न कछु सीख देथे। त आवा आप मन ला कहनी सुनवात हन श्री मंगत रविंद्र ले। कहनी के नाव हे भैरा भांचा। भैरा भांचा कहत लागय, गोड़ हाथ बढ़िया, सांगर मुंगर, गोरा नारा, ऊंच पुर, पर निचट भैरा के भैरा। नाम तो मनसुखवा रहिस, पर भैरेच कहंय। कछु कहव, आने ले ताने सुनथे। इशारा म कछु ल बताबे त झटकन समझही, अइसे बात नो हे। लिमकिया के निचट देखही अउ मुंह ल भलमंजा के करही, त हाँ कहत कर डारथे। सही करथे, रेंगथे त टटंग टटंग, का कहंव रे भैरा भांचा, कोन सांचा म तोला भगवान हर गढ़े हे, बात बात म आंय कथे। मोर बहिनी सीता ए, बहनोई ल माखन कथे, भांचा के तीन तीन ठन लइका, सरवन, करमन अउ रेखा, बड़ सुघर लइका ए। भैरा भांचा झुलझुलहा ले उठ जाथे, सम्मार के दिन ए, उठिस बिहना अउ भांचा बहू ल कथे, उठ त वो, चाहा पानी बना दे, आज अक्ती ए, एक मुठा बउग करके आ जाहूं। भांचा बहू हर हव कहत उठिस, दतोन मुखारी करके चाहा मढ़ा दिस अउ बहरी ल धर के अंगना परछी ल बहरे लगिस। अतका म चाहा डबक गे अउ एक कप चाहा ढार के अपन गोसइया ल धरात कथे, ले पी। तहां टुकनी म धान हेरत, नहा खोर डार, पीपर तरी के महादेव सामी म एक लोटा जल रितो दे अउ घर के देवता धामी मेर अगरबत्ती जला दे। भैरा भांचा, भांचा बहू के गोठ ल थोरकन जल्दी समझ जथे। कुछ ल इशारा म बताय ल लगथे, कुछ ल जोरसहा गोठियाय ल परथे। फेर अउ का, भैरा भांचा नहा खोर के शिव शंकर म लोटा भर पानी रितोइस अउ घर आके मुहटा तीर टंगाए बजरंग बली के फोटू मेर अगरबत्ती जला के प्रणाम करिस। एती गांव के गाय गोरू ढिलावत हे, मनखे मन के चहल पहल होवत हे। गर्मी के दिन तो आय, बड़े बिहना थोरकन जुड़हर लगथे। ओती कुरिया के कुकुर घलो पूछी अटियावत उठत हे। भैरा भांचा चाहा पी के कथे, "दे वो चुरकी म धान ल, ले गुंगुर धूप, अगरबत्ती, नारियल ल।" छेना म आगी, एक डिबिया माचिस काड़ी, भांचा बहू सराजाम कर दिस। भैरा भांचा अपन ददा ल कथे, "ददा, बहेरा डोली म जावत हंव गा, एक मुठा धान छींच आहूं, अक्ती के नेंग हो जाही।" ददा कहिस, "जा बेटा, पांच मुठा धान के मुठ ले आबे।" भैरा भांचा खेत चल दिस। एक ठन खरबटहा पखरा खोजिस अउ खेत के कोंटा म मढ़ाइस। छेना के आगी, लोटा म पानी, पर पछार के हूम धूप दे के अगरबत्ती जलाइस। नारियर फोरिस अउ अपन देवधामी ल सुमरिस। सै दे, सै दे, 12 भाई पांड़े, 12 गांव, 12 कोठार, चोर चिहाट, मुसवा छुछुआ, पवन बसुरी, मेघ राजा, परऊ बैगा, ठाकुर देवता, लाला साहेब, जराही बराही, भैंसासुर, मरकी माता, पानी गोसाइन, सै लाना हो, सै लाना हो, कहत नारियर ल ठक ले फोरिस। ए मंतर ल धान मिसाई रास मेर घलो कहिथें। तहाँ चुरकी के धान ला मुठा मुठा निकाल के बोइस, धरती माता के प्रणाम करिस, अउ ओइच कति डबरी ले फेर नहा खोर के आइस। गर्मी के दिन तो आय, वाह रे किसान के भैरा बेटा, धरती के सेवा पूजा म कतका श्रद्धा हे तोर, उमर लंबा होवय। छत्तीसगढ़ के धान कटोरा, छलके कोठी भरथे बोरा, छलके कोठी भरथे बोरा। भैरा भांचा गुना के खेती अपन सेती, बोए हे गहूं अउ चल दिस कहूं त कहां बनही? खेती म जतके चिभिक रही, ओतके धान ओन्हारी होही। कथे न, कोठी दल त पेट दल। भैरा हे त का होइस, रकम रकम के बूता ल जानथे। मेड़ पार म सिरसा, परसा अउ ठेलका के पेड़ ल जगाए हे, लाख होथे। ढेरा आंट के डोरी बनाथे, नागर जुड़ा, चहली, निसेनी, खटिया, बक्सा, चौखट, फरिका, कोपर, सब बढ़ई कम काम ल जानथे। कहय अपन हाथ जगन्नाथ। एती भांचा बहू झउहा झउहा गोबर बीन के छेना थोप डारय, तभे तो सतघरी के पहिली चाकर तावा म अंगाकर रोटी चुर जावय। मुनगा काड़ी के साग, झोरहा बरी, अमसुरहा कढ़ी, रबोदहा रहेर दाल रांध के परोसथे, त सास ससुर मन अहट भर खाथें, तभे तो 70-72 बच्छर होगे खांसी जुड़ सर्दी नइ धरे हे। भैरा भांचा मंद मउहा नइ पियय, चुरन का होथे तेला जानबे नइ करय। एदे वो बच्छर तो बेटी रेखा के बिहाव ल करिस हे। गांव भर सोर होगे के भैरा अपन बेटी के बिहाव ल बड़ उछल मंगल ले करिस हे। साड़ी लुहंगी दिस हे, सगा मन ल खवाए म कोनो कसर नइ करिस। बेटा सरवन अउ करमन सकत भर पढ़िन। भैरा भांचा का जानय के एमए बीए का होथे। आजकल तो नौकरी मिलय नहीं अउ सरकार हर कतेक ल देवय। भगवान मिल जाही पर नौकरी कहाँ? नौकरी के कहत कहत बेटी बेटा मन बुढ़ा जावत हें। अपन पाँव म खड़े होए म का के नकसान हे? एदे दुनों बेटा बर दू-दू ठन दुकान खोल दिस। एक झन बर राशन के दुकान, त एक झन बर कंप्यूटर अउ मोबाइल के दुकान। बढ़िया चलत हे, दुनों बेटा एक मिनट फुरसत नइ रहय। करमइता बेटा जनमे हे, जे दिन नौकरी लगही ते दिन देखे जाही, पर अभी तो कहूं कति ले चार पैसा आवय। भांचा ल अब एक ठन अउ संसो हे के बेटा मन के बिहाव करना। तीर के गांव म लइका पागे, दिन तिथि धरागे। भैरा भांचा अपन कति ले समधी मन ल कहिस, तुमन मोला अपन पेट के पोटा ल देहे हव, हीरा उगले हव, मैं तो सोन्ना ल पा गेंव, कोनो भी प्रकार के दहेज झन दिहव। मोर जांगर हे त धन दौलत हे। ए दईज बैरी हर खेत बेचवा देथे, लागा म बोर देथे, आप छुछिंद होके बेटी के बिहाव करहू। हमला तोर घर के एक लोटा पानी के आसरा हे, तहाँ बस। भांचा बड़ समझदार हे, बहरा खेत कस गहिल मन हे, बर पेड़ कस छतनार हिरदे के कदम, रूख कस डारा पाना फैले सोच हे, अउ हसदो लीलागर अरपा पैरी खारून नदी के परछल पानी कस ओकर करम हे। तभे तो सब्बो तिहार म भांचा घर बरा अइरसा सोहारी चुरथे। एदे दुनों बेटा के बिहाव बड़ उछल मंगल ले होइस। जन नता जुरियाए रहिन, घर म सुघर बहू आइन। ददा दादी नाती पत्तो पाके दशरथ कौशल्या कस लगिन। आज भैरा भांचा के परिवार हर सुमत के कांदा बारी म सुख के बढ़िया बढ़िया कांदा उतरे हे। सुख सुमता के फुलवारी म मया के कोयली कूकत हे। धन हे भैरा भांचा, ममा के मान रख दिएव। मानव समाज म अपन सुमत अउ करम के झंडा फहरा दिएव। फागुन महीना चले पुरवाही, आमा मउरन लागे, चैत बैसाख गदराही आमा, हवा सौरन लागे, हवा सौरन लागे। भैरा भांचा, ये कहानी अभी आप मन सुनेव श्री मंगत रविंद्र ले। अउ अब श्री ग्वाला प्रसाद यादव आप मन ला सुनात हे कविता पाठ। मोर पहली कविता छत्तीसगढ़ महतारी ला समर्पित, हमर छत्तीसगढ़ के बोली भाखा ऊपर। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, गुरतुर इहाँ के बोली हे। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, गुरतुर इहाँ के बोली हे। कहे सुने मा नीक लागे, अइसन हंसी ठिठोली हे। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, गुरतुर इहाँ के बोली हे। भारत माता के बेटी ये, हरियर लुगरा धानी हे। भारत माता के बेटी ये, हरियर लुगरा धानी हे। धान कटोरा ये भुइयां मा, माटी संग मितानी हे। कला संस्कृति परंपरा ले, भरे पूरे जिनगानी हे। चित्रकूट में जल के धारा, महानदी के पानी हे। कि धर्म करम ले भर जाथे जिहाँ, धर्म करम ले भर जाथे जिहाँ, दया मया के झोली हे। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, गुरतुर इहाँ के बोली हे। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, गुरतुर इहाँ के बोली हे। कि डोंगरगढ़ मा बमलई बइठे, भिलई मा लोहा हा अइठे। डोंगरगढ़ मा बमलई बइठे, भिलई मा लोहा हा अइठे। भोरमदेव मा बइठे भोला, आशीष देवय तोला मोला। नवा नवा रायपुर हे उज्जर, बस्तर के हरियाली सुग्घर। बिलासपुर मा नियाव पढ़त हे, छत्तीसगढ़ हा आगू बढ़त हे। कि तीज तिहार के मान जिहाँ हे, तीज तिहार के मान जिहाँ हे, पुन्नी देवारी होली हे। छत्तीसगढ़िया सब नवा समय मा नवा छत्तीसगढ़, नवा रूप मा दिखत हे। नवा समय मा नवा छत्तीसगढ़, नवा रूप मा दिखत हे। खेती बाड़ी के संगे संग मा नवा काम घलो सीखत हे। नवा ज्ञान विज्ञान इहाँ अब, नवा फैक्टरी कारखाना, नवा सड़क पर्यटन ला देखत हावय दुनिया जमाना। कि रंग बिरंग के रंग इहाँ अब, रंग बिरंग के रंग इहाँ अब, जइसे रंगी रंगोली हे। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, गुरतुर इहाँ के बोली हे। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में 12 महीना तीज अउ त्योहार हे, त हमर ये छत्तीसगढ़ के तीज त्योहार ला समर्पित हमर छत्तीसगढ़ के तीज तिहार ऊपर मोर ये गीत आपके बीच प्रस्तुत। हमर छत्तीसगढ़ के तिहार मन ला गजब भाए, हमर छत्तीसगढ़ के तिहार मन ला गजब भाए, मन ला गजब भाए जी, 12 महीना आए जी, मन ला गजब भाए जी, 12 महीना आए जी, हमर छत्तीसगढ़ के तिहार मन ला गजब भाए, हमर छत्तीसगढ़ के तिहार मन ला गजब भाए। कि बैसाख आषाढ़ शुरू होथे तिहार हे, अक्ती के मजा ह आथे फुहार में। बैसाख आषाढ़ शुरू होथे तिहार हे, अक्ती के मजा ह आथे फुहार में। अउ सावन हरेली लेके आए गजब पानी बरसाए, सावन हरेली लेके आए गजब पानी बरसाए। हमर छत्तीसगढ़ के तिहार मन ला गजब भाए, हमर छत्तीसगढ़ के तिहार मन ला गजब भाए। भादो म तीजा अउ पोरा मनाथे, भादो म तीजा अउ पोरा मनाथे, मइके म जाए के बहिनी जोरन बनाथे। भादो म तीजा अउ पोरा मनाथे, मइके म जाए के बहिनी जोरन बनाथे। अउ हफ्ता हफ्ता के इतवारी म चीला चढ़ाए, हफ्ता हफ्ता के इतवारी म चीला चढ़ाए। हमर छत्तीसगढ़ के तिहार मन ल गजब भाए, हमर छत्तीसगढ़ के तिहार मन ल गजब भाए। कि कुंवार महीना म आथे नवराती, कुंवार महीना म आथे नवराती, माता जस सेवा म लगे भक्तन साथी। कुंवार महीना म आथे नवराती, माता जस सेवा म लगे भक्तन साथी। अउ अच्छई बुरई के गियान दसराहा में पाए, अच्छई बुरई के गियान दसराहा में पाए। हमर छत्तीसगढ़ के तिहार मन ल गजब भाए, हमर छत्तीसगढ़ के तिहार मन ल गजब भाए। कातिक महीना म देवारी ह आथे, कातिक महीना म देवारी ह आथे, लक्ष्मी के पूजा गौरी गौरा जगाथे। कातिक महीना म देवारी ह आथे, लक्ष्मी के पूजा गौरी गौरा जगाथे। अउ रिगबिग दियना जले सबो डहर फटाका बजाए, रिगबिग दियना जले सबो डहर फटाका बजाए। हमर छत्तीसगढ़ के तिहार मन ल गजब भाए, हमर छत्तीसगढ़ के तिहार मन ल गजब भाए। कि अग्घन महीना धान लुए किसान हे, अग्घन महीना धान लुए किसान हे, पूस में सबो कति सकलाए धान हे। अग्घन महीना धान लुए किसान हे, पूस में सबो कति सकलाए धान हे। अउ मांघ महीना के मड़ई म मेला भराए, मांघ महीना के मड़ई म मेला भराए। हमर छत्तीसगढ़ के तिहार मन ल गजब भाए, हमर छत्तीसगढ़ के तिहार मन ल गजब भाए। कि फागुन महीना म आथे रंगी होरी, फागुन महीना म आथे रंगी होरी, रंग रंग म बुड़े जवान लइका अउ छोरी। फागुन महीना म आथे रंगी होरी, रंग रंग म बुड़े जवान लइका अउ छोरी। अउ चैत महीना म बिहाव के मड़वा गड़ाए, चैत महीना म बिहाव के मड़वा गड़ाए। हमर छत्तीसगढ़ के तिहार मन ल गजब भाए, हमर छत्तीसगढ़ के तिहार मन ल गजब भाए। अभी आप मन श्री ग्वाला प्रसाद यादव ले कविता पाठ सुनत रहव और एकरे संग छत्तीसगढ़ी समन्वित साहित्यिक पत्रिका मोर भुइयां के आज के ए अंक ले मोला विदा देवा। जय जोहार, राम।